बीजापुर म भारी बारिश के सेती राष्ट्रीय राजमार्ग म लगिस जाम, यात्री मन के मदद में जुटे हे प्रशासन। बीजापुर म पाछू 2 दिन ले होवत लगातार बारिश के कारण भोपाल पटनम तारलागुड़ा राष्ट्रीय राजमार्ग म भारी बारिश के चलते देपला के पास जाम हो गे हे। एमा कई यात्री मन जाम म फंस गे हे। जानकारी के मुताबिक भोपाल पटनम ले 4 किलोमीटर दूर रामपुरम पुल के पास में हाईवे म बहुत बड़े जाम लगे हे, जेखर ले तेलंगाना अउ छत्तीसगढ़ के कतकोन यात्री मन फंस गे हवंय। ए यात्री मन के मदद बर भोपाल पटनम के राजस्व निरीक्षक के नेतृत्व म अधिकारी कर्मचारी मन के टीम ह लगातार मदद करत हे। उहें, मंडल संयोजक संदीप पामभोई अउ बीआरसी मिर्जा खान घलो भोजन और आवास के व्यवस्था में लगे हुए हे। ए जम्मो यात्री मन के व्यवस्था बर देपला आश्रम में इंतजाम करे जात हे। उहें, फंसे हुए गाड़ी मन ला ट्रैक्टर से निकाल के दूसर कोति भेजे के व्यवस्था घलो करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।